আমি বাড়িতে বাবাকে বলেছি, বাবা দেখা করবে বলেছে। चलो एक बार फिर से अजनबी बन जाए हम दोनों, न मैं तुमसे कोई उम्मीद रखूं दिल नवाजी की, न तुम मेरी तरफ देखो गलत अंदाज মনে পড়ে আর আমাকে? মনে তো তাকেই পড়ে যাকে ভুলে যায়। ভুলেছি কখন যে মনে করবে। हमको तेरे बिना जीना तो सिखा, चले